सल्लु अलल हबीब। अल-हिज़्बुस्सालिस फ़ी यौमिल अर्बआ, बुध के दिन पढ़ने वाला बाब। अल्लाहुम्मा सल्लि अला रूहि सय्यिदिना मुहम्मदिन फ़िल अरवाहि व अला जसदिही फ़िल अजसाद व अला क़ब्रिही फ़िल क़ुबूरि व अला आलिही व सहबिही वसल्लम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कुल्लमा ज़करहु ज़ाकिरून। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कुल्लमा गफ़ल अन ज़िक्रिहिल गाफ़िलून। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अज़वाजिही उम्महातिल मुमिनीन व ज़ुर्रिय्यतिही व अहलि बैतिही सलातन व सलामन ला युहसा अददुहुमा व ला युक़तअु मददुहुमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अहात बिही इल्मुक व अहसाहु किताबुक सलातन तकूनु लका रिदन व लिहक़्क़िही अदाअन व अअतिहिल वसीलत वल फ़दीलत वद्दरजतर रफ़ीअह वबअत्हु अल्लाहुम्मल मक़ामल महमूदल्लज़ी वअदतहु वजज़िही अन्ना मा हुवा अहलुहु व अला जमीइ इख़वानिही मिनन नबिय्यीन वस्सिद्दीक़ीन वश्शुहदाइ वस्सालिहीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अंज़िलहुल मंज़िलल मुक़र्रब यौमल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद। अल्लाहुम्मा तव्विजहु बिताजिल इज़्ज़ि वर्रिदा वल करामह। अल्लाहुम्मा अअति लिसय्यिदिना मुहम्मदिन अफ़दल मा सअलक लिनफ़्सिही व अअति लिसय्यिदिना मुहम्मद अफ़दल मा सअलक लहु अहदुम मिन ख़ल्क़िक व अअति लिसय्यिदिना मुहम्मदिन अफ़दल मा अंत मस्ऊलुन लहु इला यौमिल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सय्यिदिना आदम व सय्यिदिना नूहिन व सय्यिदिना इब्राहीम व सय्यिदिना मूसा व सय्यिदिना ईसा व मा बैनहुम मिनन नबिय्यीना वल मुरसलीना सलवातुल्लाहि व सलामुहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सय्यिदिना आदम व सय्यिदिना नूह व सय्यिदिना इब्राहीम व सय्यिदिना मूसा व सय्यिदिना ईसा व मा बैनहुम मिनन नबिय्यीन वल मुरसलीन सलवातुल्लाहि व सलामुहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सय्यिदिना आदम व सय्यिदिना नूह व सय्यिदिना इब्राहीम व सय्यिदिना मूसा व सय्यिदिना ईसा व मा बैनहुम मिनन नबिय्यीन वल मुरसलीन सलवातुल्लाहि व सलामुहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला अबीना सय्यिदिना आदम व उम्मिना सय्यदतिना हव्वा सलात मलाइकतिक व अअतिहिमा मिनर रिदवानि हत्ता तुर्दियहुमा वजज़िहिम अल्लाहुम्मा अफ़दल मा जाज़ैत बिही अबन व उम्मन अन वलदैहिमा। अल्लाहुम्मा सल्लि अला अबीना सय्यिदिना आदम व उम्मिना सय्यदतिना हव्वा सलात मलाइकतिक व अअतिहिमा मिनर रिदवानि हत्ता तुर्दियहुमा वजज़िहिमा अल्लाहुम्मा अफ़दल मा जाज़ैत बिही अबन व उम्मन अन वलदैहिमा। अल्लाहुम्मा सल्लि अला अबीना सय्यिदिना आदम व उम्मिना सय्यदतिना हव्वा सलात मलाइकतिक व अअतिहिमा मिनर रिदवानि हत्ता तुर्दियहुमा वजज़िहिमा अल्लाहुम्मा अफ़दल मा जाज़ैत बिही अबन व उम्मन अन वलदैहिमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना जिब्रील व सय्यिदिना मीकाईल व सय्यिदिना इसराफील व सय्यिदिना इज़राईल व हमलतिल अर्शि व अलल मलाइकति वल मुक़र्रबीन व अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन सलवातुल्लाहि व सलामुहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना जिब्रील व सय्यिदिना मीकाईल व सय्यिदिना इसराफील व सय्यिदिना इज़राईल व हमलतिल अर्शि व अलल मलाइकति वल मुक़र्रबीन व अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन सलवातुल्लाहि व सलामुहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना जिब्रील व सय्यिदिना मीकाईल व सय्यिदिना इसराफील व सय्यिदिना इज़राईल व हमलतिल अर्शि व अलल मलाइका वल मुक़र्रबीन व अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन सलवातुल्लाहि व सलामुहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अलिमत व मिलअ मा अलिमत व ज़िनत मा अलिमत व मिदाद कलिमातिक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन मौसूलतन बिल मज़ीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन ला तनक़तिउ अबदल आबादी व ला तबीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातकल्लती सल्लैत अलैहि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मद सलामकल्लज़ी सल्लमत अलैहि वजज़िही अन्ना मा हुवा अहलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुर्दीका व तुर्दीहि व तरदा बिहा अन्ना वजज़िही अन्ना मा हुवा अहलुहु।
اللهم صل على سيدنا محمد بحر أنوارك ومعدن أسرارك ولسان حجتك وعروس مملكتك وإمام حضرتك وطراز ملكك وخزائن رحمتك وطريق شريعتك المتلذذ بتوحيدك إنسان عين الوجود والسبب في كل موجود عين أعيان خلقك المتقدم من نور ضيائك صلاة تدوم بدوامك وتبقى ببقائك لا منتهى لها دون علمك صلاة ترضيك وترضيه وترضى بها عنا يا رب العالمين. اللهم صل على سيدنا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على آل إبراهيم في العالمين إنك حميد مجيد. عدد خلقك ورضا نفسك وزنة عرشك ومداد كلماتك وعدد ما ذكرك به خلقك فيما مضى وعدد ما هم ذاكرونك به فيما بقي في كل سنة والشهر وجمعة ويوم وليلة وساعة من الساعات والشم ونفس وطرفة ولمحة من الأبد إلى الأبد وآباد الدنيا وآباد الآخرة وأكثر من ذلك لا ينقطع أوله ولا ينفد آخره. اللهم صل على سيدنا محمد على قدر حبك فيه. اللهم صل على سيدنا محمد على قدر عنايتك به. اللهم صل على سيدنا محمد حق قدره ومقداره. اللهم صل على سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها أعلى الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات. اللهم صل على سيدنا محمد صلاة الرضا وارض عن أصحابه رضا الرضا. اللهم صل على سيدنا محمد السابق للخلق نوره ورحمة للعالمين ظهوره عدد من مضى من خلقك ومن بقي ومن سعد منهم ومن شقي صلاة تستغرق العد وتحيط بالحد صلاة لا غاية لها ولا منتهى ولا انقضاء صلاة دائمة بدوامك وعلى آله وصحبه وسلم تسليما مثل ذلك. اللهم صل على سيدنا محمد الذي ملأت قلبه من جلالك وعينه من جمالك فأصبح فرحا مؤيدا منصورا وعلى آله وصحبه وسلم تسليما والحمد لله على ذلك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد أوراق الزيتون وجميع الثمار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما كان وما يكون وعدد ما أظلم عليه الليل وأضاء عليه النهار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وأزواجه وذريته عدد أنفاس أمته. اللهم ببركة الصلاة عليه اجعلنا بالصلاة عليه من الفائزين وعلى حوضه من الواردين الشاربين وبسنته وطاعته من العاملين ولا تحل بيننا وبينه يوم القيامة يا رب العالمين. واغفر لنا ولوالدينا ولجميع المسلمين والحمد لله رب العالمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد أكرم خلقك وسراج أفقك وأفضل قائم بحقك المبعوث بتيسيرك ورفقك صلاة يتوالى تكرارها وتلوح على الأكوان أنوارها. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد أفضل ممدوح بقولك وأشرف داع للاعتصام بحبلك وخاتم أنبيائك ورسلك صلاة تبلغنا في الدارين عميم فضلك وكرامة رضوانك ووصلك. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد أكرم الكرماء من عبادك وأشرف المنادين لترك رشادك وسراج أقطارك وبلادك صلاة لا تفنى ولا تبيد تبلغنا بها كرامة المزيد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد الرفيع مقامه الواجب تعظيمه واحترامه صلاة لا تنقطع أبدا ولا تفنى سرمدا ولا تنحسر عددا. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم
फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। वसल्ल अल्लाहुम्मा अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कुल्लमा ज़करहु ज़ाकिरून व गफ़ल अन ज़िक्रिहिल गाफ़िलून। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद वरहम सय्यिदिना मुहम्मद व आला सय्यिदिना मुहम्मद व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैत व रहिमत व बारकत अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मिय्यित ताहिरिल मुतहहरि व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन खतमत बिहिर रिसालत व अय्यदतहु बिन नस्रि वल कौसरि वश शफाअह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल हुक्म वल हिकमह अस्सिराजिल वहाजिल मखसूस बिल खुलुकिल अज़ीम व खत्मिर रुसुल दिल मिअराज व अला आलिहि व अस्हाबिहि व अतबाइहि सालिकीन अला मनहजिहिल क़वीम। फ़अअज़िमिल्लाहुम्मा बिही मिनहाज नुजूमिल इस्लामी व मसाबीहिज़ ज़लामिल मुहतदा बिहिम फ़ी ज़ुल्मति लैलिश शक्किद दाज्जि सलातन दाइमतन मुस्तमिर्रतन मा तलातमत फ़िल अबहुरिल अमवाज व ताफ़ बिल बैतिल अतीक मिन कुल्लि फ़ज्जिन अमीकिनिल हुज्जाज। व अफ़दलुस सलाति वत तस्लीमी अला सय्यिदिना मुहम्मदिर रसूलिहिल करीम व सफ़वतिही मिनल इबादी व शफ़ीइल ख़लाइक फ़िल मीआद साहिबिल मक़ामिल महमूद वल हौदिल मौरूद अन्नाहिद बिअअबाइर रिसालति वत तबलीगिल अअम्म वल मख़सूस बिशरफ़िस सिआयति फ़िस सलाहिल अअज़म सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि सलातन दाइमतन मुस्तमिर्रतद दवामी अला मर्रिल लयाली वल अय्यामी फ़हुवा सय्यदुल अव्वलीन वल आखिरीन व अफ़दलुल अव्वलीन वल आखिरीन अलैहि अफ़दलु सलातिल मुसल्लीन व अस्का सलामिल मुसल्लिमीन व अत्यबु ज़िक्रिज़ ज़ाकिरीन व अफ़दलु सलवातिल्लाहि व अहसनु सलवातिल्लाह व अजल्लु सलवातिल्लाहि व अजमलु सलवातिल्लाह व अकमलु सलवातिल्लाहि व अस्बगु सलवातिल्लाह व अतम्मु सलवातिल्लाहि व अज़हरु सलवातिल्लाह व अअज़मु सलवातिल्लाहि व अज़का सलवातिल्लाह व अत्यबु सलवातिल्लाहि व अबरकु सलवातिल्लाह व अज़का सलवातिल्लाहि व अन्मा सलवातिल्लाह व औफ़ा सलवातिल्लाहि व अस्ना सलवातिल्लाह व आला सलवातिल्लाहि व अक्सरु सलवातिल्लाह व अजमअु सलवातिल्लाहि व अअम्मु सलवातिल्लाह व अदवमु सलवातिल्लाहि व अबक़ा सलवातिल्लाह व अअज़्ज़ु सलवातिल्लाहि व अरफ़अु सलवातिल्लाह व अअज़मु सलवातिल्लाहि अला अफ़दलि ख़ल्क़िल्लाह व अहसनि ख़ल्क़िल्लाहि व अजल्लि ख़ल्क़िल्लाह व अकरमि ख़ल्क़िल्लाहि व अजमलि ख़ल्क़िल्लाह व अकमलि ख़ल्क़िल्लाहि व अतम्मि ख़ल्क़िल्लाह व अअज़मि ख़ल्क़िल्लाहि इंदल्लाहि रसूलिल्लाहि व नबिय्यिल्लाह व हबीबिल्लाहि व सफ़िय्यिल्लाहि व नजिय्यिल्लाहि व ख़लीलिल्लाह व वलिय्यिल्लाहि व अमीनिल्लाहि व ख़ियरतिल्लाहि मिन ख़ल्क़िल्लाह व नुख़बतिल्लाहि मिन बरिय्यतिल्लाहि व सफ़वतिल्लाहि मिन अंबियाइल्लाहि व उर्वतिल्लाह व इस्मतिल्लाहि व निअमतिल्लाहि व मिफ़्ताहि रहमतिल्लाह अल-मुख़्तारि मिन रुसुलिल्लाहिल मुंतख़ब मिन ख़ल्क़िल्लाह अल-फ़ाइज़ बिल मतलबि फ़िल मरहब वल मरग़बिल मुख़लस फ़ीमा वुहिब अकरमिल मबऊस अस्दक़ि क़ाइलिन अंजहि शाफ़िइन अफ़दलि मुशफ़्फ़इनिल अमीन फ़ी मस्तूदिअस सादिक़ फ़ीमा बल्लग़स सादिक़ बिअम्रि रब्बिहिल मुदतलिअ बिमा हुम्मिल अक़रबि रुसुलिल्लाह इलल्लाहि वसीलतन व अअज़मिहिम गदन इंदल्लाहि मंज़िलतन व फ़दीलतन व अकरमि अंबियाइल्लाहिल किरामिस सफ़वति अलल्लाहि व अहब्बिहिम इलल्लाह व अक़रबिहिम ज़ुल्फ़ा लदल्लाह व अकरमिल ख़ल्क़ि अलल्लाहि व अहज़ाहुम व अर्दाहुम लदल्लाह व अअलन नासि क़द्रन व अअज़मिहिम महल्लन व अकमलिहिम महासिनन व फ़द्लन व अफ़दलिल अंबियाइ दरजतन व अकमलिहिम शरीअतन व अशरफिल अंबिया निसाबन व अबयनिहिम बयानन व ख़िताबन व अफ़दलिहिम मौलिदा व महजरन व इत्रतन व अस्हाबन व अकरमिन नासि अरूमतन व अशरफिहिम जुर्सूमा व ख़ैरिहिम नफ़्सन व अतहरिहिम क़ल्बन व अस्दक़िहिम क़ौला व अस्काहुम फ़िअलन व अथबतिहिम असलन व औफ़ाहुम अहदन व अमकनिहिम मजदन व अकरमिहिम तबआ व अहसनिहिम सुनअन व अत्यबिहिम फ़रअन व अक्सरिहिम ताअतन व समअन व अअलाहुम मक़ामन व अहलाहुम कलामन व अस्काहुम सलामन व अजल्लिहिम क़द्रन व अअज़मिहिम फ़ख़्रन व अस्नाहुम फ़ख़्रन व अरफ़अहिम फ़िल मलइल अअला ज़िक्रन व अस्दक़िहिम वअदन व अक्सरिहिम शुक्रा
وأعلاهم أمرا وأجملهم صبرا وأحسنهم خيرا وأقربهم يسرا وأبعدهم مكانا وأعظمهم شأنا وأثبتهم برهانا وأرجحهم ميزانا وأولهم إيمانا وأوضحهم بيانا وأفصحهم لسانا وأظهرهم سلطانا.